भैया मैं माफ कर मेरे सने सने बच्चे न अब बलो चो माइट मानू कुछ ख्याल कर मेरा बहादुर खान रे पुट के तो ॾिसां त मुंहिंजो लोलो हराम थियो वञे। किम कर मुखे मुझे पुटाने न न पाने पाने मारे कर तू खबर कर चलावाज मां बहादुर खान इहा ॻाल्हि आहे जे अकबर खान मारिजी वियो त इन ॻाल्हि जो ज़िम्मेदार केरु थींदो? ये बुझा तू न दे सीधे सीधे लफ्ज़न में बुधा मुखे ते छो घुरायो थई घणी टीटी ना कर आऊं सिंध धरती जो गैरतमंद पुत्र आहियां सरदार जाबिर खान। सरदार झुरी तो सघे थो पर झुकी नथो सघे। अरे मर्दा मां मंगनी पानी मर्जी सा न है कई मंगनी तो मुझे बाबा पैसन जी लालच में मुझी करी चली मां तो सिर्फ तो सा मोहब्बत थी कया ना तुझे नजर खाती रहनाई तो मौसम मोहब्बत जाल जगलाई तो मुझे दिल गाड़ी जोर सा धड़के थी मुझे दिल गाड़ी जोर सा धड़के थी अंदर में जड़ते बिजली कड़के थी हो सुञाणो तो तव्हांखे चोर चोर जा पुट आहियो हिते जा पासारीदार आहियो। तू पांजे पान के अकेलो न समझ मां भी तुंजा पलांद गाय वजाए वठंदस नजर अकबर खान छो जो मुंजो नालो दरिया है दरिया ऐं मां उहो वंदल दरिया आहियां जो तरंदल ॿेड़ियुनि खे बि ॿोड़े छॾींदो आहियां। मजबूर आशिक मजबूर भल के नो भी कधार हुजे अप्पा चप्पा चप्पा अप्पा माया उतरा दी अकबर छा कंदा तू मुखे? सलाम अलैकुम। नव मुसलमान थियो ही है। नव मुसलमान कौन आया पुरानो मुसलमान आया हाणे मुंहिंजे लाइ ॿियो को रस्तो कोन आहे हाणे मार्च करे मूंसां हल गॾिजी गोह जी फिटी त शिकारियुनि जा घर घुरे भले केर बि नवाब जो पुट हुजे पर आऊं कंहिंखे बख़्शींदसि कोन।